मनोहर DJ मनोहर DJ मनोहर DJ मनोहर DJ मनोहर DJ मनोहर राइफल के दीवार से जिगर मजबूत बा बाटे भरोसा हके अहिरान पहलवान के घराना लोल कही राइफल के दीवार से जिगर मजबूत बा बाटे भरोसा हके अहिरान पहलवान के घराना लोल कही घिउ दही दूध मक्खन खाना बा सुन के जानत जमाना बा दुनिया DJ मनोहर DJ मनोहर DJ मनोहर गोदाम